ले जल्दी आ। रंगा ले, रंगा ले, रंगा ले। रोई रोई काटे जिनगानी गा भैया मोर। वाह, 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 वाह। रोई रोई काटे जिनगानी। हमर भैया हा लोहारा जाय ल केहे हे। चल दादा जावा, नहीं जाओ त भैया मारथे बिकट के। देखा ले, चला। रेलगाड़ी झोंक झोंक, रेलगाड़ी। रेलगाड़ी झोंक झोंक, रेलगाड़ी। रेलगाड़ी, रेलगाड़ी झोंक झोंक, रेलगाड़ी। रेलगाड़ी झोंक झोंक, रेलगाड़ी। रेलगाड़ी झोंक झोंक, रेलगाड़ी। या। झोंक रेलगाड़ी, रेलगाड़ी झोंक झोंक, रेलगाड़ी। रायपुर ले ओ हा छूटे रे संगी। ओ हो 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 हो। रायपुर ले ओ हा छूटे रे संगी। दुरुग में आवे। रेलगाड़ी, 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 रेलगाड़ी। अला, ला, ला। हे दाई, मैं मर के जी जातेंव दाई। नहीं, कते रोगहा मन के आँखी ह नहीं दिखत होही, त बने एक ठन चश्मा लगा होय, तेन म तीन चार ठन लगा लेथिस दई, हैं? मैं हावत हवं, मैं सुग्घर के दे रस्ता म रेंगत हवं, काखर आँखी नहीं दिखत होही रोगहा मन के, मार रेंगथे चुक चुक एती बर। हेलो, ये पर्यटन उप सरपंच ला मैं केहेंव, ते उप सरपंच, ये मेर काबर गड़ियास खंभा ला, लेकिन मानही तब ना। हाँ, उही म जाके झपा गेंव। अइसे उंडे ला उंडे हो। का करबे दादा, हाथी छोलाथे, यहू डहा छोलाथे। चल बहिनी, काहीं चीज होतिस हो, त मैं हा ये मेर कहाँ रहिथे बहिनी? रोगहा मन ना आजकल के दिन, हैं? चोर चिहाट मन घला आवत रहिथे। अउ लगथे दई, आधा बीच म घलक भूत परेत मन सेंकथे कहिथे, हैं? रहा तो जाके देखा, कइसन ए का ए, तेला महूं देख लेथंव बहिनी, जावंव वो। हे भगवान, हे दाई, मैं मर जातेंव वो। हाँ दाई, हे दाई। सही म दाई, सही म भूत ए रोगहा वो। कतका बेर के हमन मेर एदे समारी तेला नइ जानन बहिनी, अभी एदे देखत हन, हैं? पहिली के सियान मन घला कहिथे, काबर भूत परेत मिलथे ना, त डेरी गोड़ के चप्पल, नहीं बांस के लाठी मारबे, त तुरंत भागथे कथे। त ये चप्पल पहिरेच नहीं हे, कामा मारही? कते मेर के खोजंव दई? हाय, वो दे मेर वहां बांस के लाठी घलक परे, ओहीच ला लानंव बहिनी। ईमान मारई, माछ मारई मारहूं तभे भागही रोगहा वो, अइसन म नइ भागे। अब खा गे हे। अई, रोगहा ल मैं भूते कहत रहेंव बहिनी। जेने पा तेने कुचरत हे मोला। लगथे दाई, ये भूत परेत नो हे, ये चोर चंडाल आय रोगहा। पहिरे ओढ़े देखथे नहीं तान, एकेला दुकेला तहां छेंकथे हा। अब एला पूछे लगही। वो, एती आ। काय गो? ए जगह खड़ा हो। काबर? काबर मत कहा, नहीं दे दूं। सोझ बाय खड़ा हो। ये खड़े हों गा। ये टूरा कइसन हमला धमकाथे बहिनी? काय गा? का कुचरथस? आय? ये बता। हाँ? ते कहाँ ले आथस? कहाँ जाथस? अउ तोर का नाम हे, जल्दी बता। कइसे हमर नाम गांव ला पूछथे बहिनी? ये कहीं लिखवा दिही का हो? हाँ, लिखवाहूँ, तार गोदी में रोजी झोंकबे। का हे बहिनी, अपन नाम ले बता देथन, अपन नाम ला बताथन, नाम ला बताए म कहीं नहीं होय। मोर नाम ला कहिथस गा? नहीं, वही दिखल ला कहत हूँ। मोर नाम कंचन बाई हे गा। हाँ, अउ ये दे मैं, हाँ, मोर नाम ला पूछे हस, अउ नाम ला बताए हंव, मोर गाँव दे इहीच मेर के तांव गा। का इही मेर वो? अई नहीं जानस? हाँ। लखनपुर ले दे खोलवा गे, हाँ। खोलवा ले दे बीरनपुर में आहंव दई। बीरनपुर? हाँ। अउ तोर कंचन बाई नाव हे? हाँ। अच्छा, वो ठीक हे, काखर घर जात हस? अइसे आनी बानी पूछथे बहिनी, ये कइसे धमकाथे हमला हो? नहीं बता। बताहूँ गा, बताहूँ। जल्दी बता। ये दे, मोर भैया के नाम हे कुंजलाल गा। मर नहीं गे हता। इही मोर दीदी हे दादा, इही लेगे ला। हे वो। काय गो? कहाँ हे? काला खोजथस गा? रहा, रहा। ये दे बहिनी, मैं केहेंव ना, नाम ला पूछही, गाँव पूछही, तहाँ दुरिहा के कहिके, चोराही रोगहा कहिके, अतकी कने छांटिस भला पहिरे हंव, तेखरे बर एखर नियत लागे हे। आ, मैं चोट्टा कस लगथों तोला? त काला देखथस गा गोड़? कनक पहिरे हाथ तेला नहीं हेर डरथे, ओतेक बेर ले वो। त कइसे गोड़े गोड़े डहन ला देखथस? गोड़े गोड़े डहन ला, पाँव परहूँ कहिके। आई हाय, त कइसे पाँव परही दई, हम का कहिबो एला वो? ए गा, काय? मोर नाम ला पूछे हस, हाँ। मोर गाँव ला पूछे हस, हाँ। अउ तोर का नाम हे गा? मोर वो। हाँ? उही। का चीज? जगनू वो। कोन अस? जगनू वो। हे दाई मोर जऊ हम लइका ओ। सबके लइका हा खटिया म रथे, तेकर लइका झउहा म रथे। जगनू अस रे। ता वो। ये दाई आते मेरन। ईमान भाई, अतकी बर रहे तब के हम देखे रहेन, तोला चिन्हत नहीं रहे। हाँ, हाँ, अतकी बर न दीदी, ये अतकी बर। वइसा नहीं रे। आई मैं बता देंव तो अतके बर कहिबे। ये बताथे। आई, ये अतकी बर रहे तब के देखे हंव कहत हंव भाई। हाँ, तो इसलिए कहत। हैं? त तैं बड़ अतलंगहा रेहेस त नहीं, तोला ममा घर अमरा दे रहिसे। अउ हमर बाल बिहाव होइस तभो तोला नहीं लानिस भाई, त हम कोने कहत रहेन दई, हम मेसा वाले हो गेस रे। ना दीदी। हैं? त वो हमें ममा घर रहे वो। अई त भाई हम जानस नहीं हमला रे ते। त हम तो ओला पापा पापा कहन वो। अरे! ये टूरा कइसे भैया? ममा कहिबे रे ओला। आज ले ममा नहीं केहे। अई त ते काबर नहीं कहस रे? त का वही तक कहिबो वो? नहीं कहे भाई, ममा घर रहेस रे। त चल भाई, हमला थकासी लागे, ते हाँ। लेगे बर आहस। हाँ। त काय लाने हस? कनफटी लाए हंव दीदी। हाँ? कनफटी। काय कथे कनफटी रे? नहीं जानस वो? आहा। बिल्कुल अड़ही हे रे। एक लात दे। देबे, वइसे अइंठबे। आई, फटफटी गा? हाँ। आई, ले चल दा भाई, जल्दी चल। ले चल। ले। चल बइठ। चल। चल जल्दी बइठ। ये बइठे हों गा? बइठ गे। हाँ। कनिहा ल धर ना वो। काला? कनिहा ल धर। कइसे कनिहा ल धरिहां गा? भाई बहिनी ह कनिहा ल धर के नइ बइठे। जांवर जोड़ी रहिथे तेन मन कनिहा ल धर के बइठथे। तेल कम लगथे वो, नइ जाना। चल हाँ कहीं आय। चल हाँ। धीरे धीरे लेगे भाई रे। छी दाई। कइसे होगे वो? कइसे होगे वो कहा? मरत ले कुदाथस दई, हम हर ला झरंग ले गिर गेन। ओखरे सेती केहेंव कनिहा धर के बइठ कहिके। अई, मैं का जानतेंव, अइसन जाने रहितेंव त कनिहा धर के बइठे रहितेंव। चल दीदी, मैं लेगे बर आहूं। ले चल। जा। जगनू। काय? कहत लगे भाई अउ बहिनी, हैं? हाँ। सुघर मा कहे दुख सुख ला गोठियात रेंगथे, ते हमार चुपे चुप रेंगथस रे। त काय गोठियाहूं वो? मैं कहिथंव, हाँ। भैया बने हवे धुन नहीं गा? भैया ल कथस दीदी? हाँ? भैया के बात ल झन पूछ दीदी। कइसे होगे भाई? भैया ल भगवान डोला दे वो। हाँ? भैया ल भगवान डोला दे। का भगवान ह? डोला दे। मैं अइसन दुख ला नइ जाने रेहेंव भैया। ते काबर रोवत हस? तोला कइसे भगवान ह डोला दे हवय भैया? मैं का करी डारेंव भैया, मैं का करी डारेंव? चुप रह दीदी, चुप रह वो, चुप रह। झन रो दीदी, चुप रह, चुप रह, चुप रह। कस रे रोगहा? तोला चुप कराय ल घला नइ आय रे? कइसे वो? कइसे हमला चुप रह, चुप रह कहिथस? अरे चुप करा हे। दुनिया चुप कराथे बहिनी, चुप रह दीदी, चुप रह कथे, ते रोगहा हमला चुप रह, चुप रह कथे। ले चल। चल, चल जगनू, चल रे। ला, जल्दी आ। जगनू? काय दीदी? अउ दाई बने हवे गा? कइसे खौराहा खौराहा हे वो हमर? दाई ला कथंव बने हवे। दाई ल कथस दीदी? हाँ? दाई बात झन पूछ दीदी। कइसे होगे? रोवासी लगथे वो। कइसे होगे त भाई? सबके आंसू आँखी डाल आथे, हमर हाथ नाक डाल चुचवा। कहिया रे? दाई ला बछरू चगल दे दीदी। आ? दाई ला बछरू चगल दे। मैं अइसन दुख ला नइ जाने रहितेंव दाई। तोला कइसे बछरू चगल दे हवय दाई? मैं का करी डारेंव दाई, मैं का करी डारेंव दाई? चुप हो दीदी, चुप हो, चुप हो। चुप हो दीदी, चुप हो, चुप हो। ए भाई वो। कइसे मोर टोंटा ल मुरके दे। मैं ह कलहर कलहर के रोवत हवं, हैं? तहे मन मोला काय कहत हस रे? काय केहेंव? चुप हो दीदी, चुप हो दीदी कथे। चुप रह केहे ल नइ आय त झन कथे तेने बने। चल। चल। जल्दी आ। जगनू। फेर का होगे? भैया अउ दाई ल पूछे हवं। हाँ। अउ बाबू बने हे गा? बाबू बात ल कथस दीदी। हाँ। बाबू हा, ददा ल कथस ना? हाँ। ददा भारी पाँव हे वो। हाँ। ददा हा भारी पाँव हे। मैं अतेक दुनिया दुनिया म घूमत हवं, फेर अइसे दुख ला मैं नइ सुने रहेंव जगनू। ए माई लोगन मन ला भले दे, हमन मन ला जानथन दे। हाँ, हाँ। भारी पाँव ला। आय? फेर ए बाबू ल कइसे भारी पाँव होइस हे भाई? अउ अड़ही हे का रे? चल ले वो रोवइच कथस। एक झापड़ देहूं मैं, बता देहूं। चल भाई, ले चल। बेरी बेरी रोवत हस। रहा भैया ल बलान दे। ए भैया गोड़, भैया गोड़। फेर जगनू आगे। ए भैया गोड़। अच्छा, तोर शब्द नइ सुधरिस रे। आज ते मार खाबे त खाबे रे जगनू राम। आज मोला मार खवाए चाहत रे पागल। ये रोगहा घेरीच बेरी मारथे। अरे, बोले वाले खाऊं सांस हे रे। त का पिए कस लगथो? हैं? ये कस नहीं लगत त का कस लगत हस रे? अइसने बोलथे कोनो? दीदी आगे। एला कहिथे, ये बात हे, भैया गोद दीदी आगे। अउ ओखर बात बोले तेन वो गलत बात हे। भैया गोद के हंव का? हाँ, त पानी लेके नहीं देस रे। हाँ, हाँ, ते घर में हते नहीं देवत। अइसे, चले ठीक हे, मैं पानी देवत हंव। हमी छमी रेंगबो। ए कंचन, ये दे बहिनी पानी। ये दे बहिनी, लानिस हवे दे भाई ह घर म। एक लोटा पानी ला दे बिना घर अंदर नहीं जाय, हैं? जब तक शादी नहीं हो रही, तब तक ये घर ह अपन होथे, हैं? शादी होई तहाँ ले बहिरी के समान। तेखर ले बहिनी, ये दे एक लोटा पानी दे हे, इही पानी धो लेथंव, तेखर बाद घर म जाहूं दई। धो डरे दीदी। धो डरे भाई। दे ना वो। काबर रे? पानी दे। कइसे करबे तें हर? कइसे जाहूं? वही तो, वो तरिया में नहीं बइठिस रे। कते में तरिया हे वो? वो डहर। हम देखेच नहीं यार। जा जल्दी आबे। दे। जा, भैया हे घर में। भैया। हाँ कंचन। तोला कइसे भगवान हा डोला दे हवय भैया? जय हो। ए कंचन, कंचन, चुप बहिनी, शांति रहा बहिनी। अइसन टाइप के शब्द तोला कोन बताय हे कंचन? कते मेला डोला हे, देखा गा, देख। ते कइसन भगवान डोला हे कथस कंचन? ए बात ला तोला कोन बताइस हे कंचन? जगनू बताइस हे गा। वाह रे जगनू राम, यदि कहूँ घर में कोई बात के घटना हो जाथे, तब बहिनी ला ससुरार में नहीं बताय जाय रे, तेला घर में लाके बताथे। ते आज बिन फालतू के फालतू मोर बहिनी ला रोवात लात हस रे जगनू राम। तै आ ले ले, तब तोला सबक सिखाहूं रे। अउ का किहिस हे कंचन? भैया, दाई के अंगठी उठी बांचे धुन नहीं गा। अइसन का बात होगे कंचन? दाई ला कइसे बाछरू ह चगल दे भैया? ए कंचन, ये घबराए वाले बात नहीं हे बहिनी। ओ जो बोले हे शब्द नहीं, तेने गलत गलत बोले हे। एला कोन बताइस हे? ओहीच बताइस हे जगनू ह। वाह रे पागल। अतका अड़ही हवे, कहीं आए आदमी बछरू चगलही। तै आ ले रे पागल, तब तो सबक सिखाहूं रे। अउ का किहिस हे कंचन? ए बात मन ह तो मोला बहुत पनहरू लगिस हे भैया। जब ले मेड़ो मा हों तब ले देख ले मोर मुड़ ह उघरे नहीं हे। आय? बाबू भारी पाँव हे कथे भैया। कंचन, तै हा शांत रहा बहिनी, ये घबराए वाले बात नहीं हे। ओ जो शब्द बोले हे, ओ सब बात गलत हे। एला जगनू राम बताए होही बहिनी। हाँ भैया, बताए हे गा। बहिनी, ते घर में रहा, ओ ह आतेच होही। चलो रे दादा। ए भैया गो। हाँ। ए पानी बांच गे। का पानी रे? आधा बांचे। आधा बांचे हे ना, त सबो ल नहीं ले लेते रे। वाह, सबो ल कइसे करहूं गा? ए रे जगनू राम, हाँ। कोई बात के गलती हो जाथे रे पागल। हो जाथे। हो जाथे नहीं। हाँ। ओला मइके में नहीं बताए जाए। आय। मइके में नहीं बताए जाए। काला कथे मइके गा? आय? अरे ससुराल में रे, मइके में एक बात बताथे। का बात होगे? अरे कब मोला भगवान डोलाइस रे? आय। आय, आय लगा हे रे पागल। ते मुनगा पेड़ में चघे रहे। हाँ। अउ हवा आइस हे। आइस हे। तहाँ ले अइसे नहीं डोले हस गा? कस रे पागल, नालायक। बहिनी कंचन। हाँ। मैं मुनगा पेड़ में चढ़े रहे हूँ, गले रहिस बहिनी, तो अइसे से डोले हूँ, तेला भगवान डोला दिस किहिस हे। कस रे, भगवान डोला दिस किथे, मुनगा पेड़ में चढ़े रहिस हे, हवा आइस त हमर भाई ह लपे पटे बाचिस हे कहिते, तो बात समझ आ जातिस रे। नहीं समझ, नहीं पढ़े लिखे। हाँ, ये बात। ये तो कहे बर बने कहाथे, आय? भगवाने घर के आय बर फेर अइसन नहीं बतातिस गा हवा म डोलिस हे कहिके। हाँ, ये बात तो समझ में आ गे रे। हाँ। अउ दाई ल कब बछरू चगलिस रे? दाई ल बछरू चगलिस हे? हाँ। कब चगलिस गो? अच्छा, हमर कंचन पहले बताएस नहीं रे। वइसने बताए हंव। त का बताएस रे? दाई हा नहा के आइस हे। आइस हे। बछरू खूंटा बंधाय रहिस हे। बंधाय रहिस हे। ओही में लुगरा सुखोय त लुगरा चगलिस हे क्या? ए कंचन, वइसने बोलिस हे? नहीं कहे गा, दाई बछरू चगल दे हे किहिस हे। ए कंचन, ठीक हे। अउ ओ बात तो समझ में आगे हू हरे। आज तक कोई ना मेर नइ सुने हंव ये संसार में टूरा लोगन ला भारी पाँव होय। दाई ला सुने रहे हंव, बहिनी ला सुने रहे हंव, हमर ददा कब भारी पाँव होइस रे? वइसने के हो। ता? ददा हा रुंधा रुंधा गे रिहिसे। तहाँ ले खोभा गड़िस त भारी पाँव नो हे। ठीक हे, ठीक हे। हाँ। ते बोलेस, हमर ददा गे रिहिसे रुंधा रुंधे ला, हाँ। खोभा गड़ गे त ओकर गोड़ हा फूल गे। हाँ। अइसे कहिते त हमर बहिनी ल काबर दुख होतिस रे? एकेच बात आय। ए कंचन। हाँ? ते जानत हस बहिनी एखर बात ला। ये बचपन के ना आंय बांय गोठियई ये। एखर बात ला मत धरबे बहिनी। एखर बात ला कहूँ धरबे, त बड़े जाक दुख हो जाही। ये दे भइया, मैं ओ बात ला नइ धरंव। ये दे काबर, महूं ल दे बलाय हवव। अउ का चीज होवत हे इहाँ? ये दे गुरु घासीदास के इहाँ मेला मड़ई होवत हवे। ये दे मैं हा मेला मड़ई डहर जाहूँ भइया, महूं ये दे, काबर ये दे घर में आ गे हंव, ए वो। चला उही डहर। आज ले हमर घर मत आबे, बता दे। ये दे हमला आज ले लाने ल झन जाबे। मार खवात हस। ले चलो तो। हम जात हन। ले चल भइया। ए, हम जात हन। वाह, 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 बहिनी कंचन। वाह, वाह। सुनत हस भइया? हाँ कंचन बहिनी। ये दे मैं हा गुरु घासीदास के मेला भराय हे कहिके मैं हा सुने हंव तब के मोर जी हा उकुल पुकुल होवत रिहिस गा। तभे ले दे तोर दमांद ला कहिथंव मैं जाहूं कहिके, झन जा, झन जा कहिके मोला दे कतका दिन के रोके हे गा। कइसे करबे बहिनी, सब घर काम बूता लगे हे बहिनी, घर के काम ला निभाबे त संसार ह भाही बहिनी। ये दे वही बात ला महूं कहिके रेंगे हवंव। का केहेस कंचन? मोला तिरिया जनम काबर देहे हो राम। वाह, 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 कंचन बहिनी। मोला तिरिया जनम काबर देहे हो राम। रोई रोई काटे जिनगानी। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।